नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। कुख्यात गैंगस्टर संजीव महेश्वरी उर्फ जीवा के गोली से भूनने वाला शूटर विजय यादव उर्फ आनंद के कबूलनामा का एगो वीडियो सोशल मीडिया पे जम के वायरल हो रहल बाटे। एमे उ दावा करत हुए सुनाई दे रहल बाटे कि काठमांडू में ओकर मुलाकात असलम नाम के एगो व्यक्ति से भइल। उहे संजीव के मारे खातिर 20 लाख रुपया का सुपारी देहलस। बतावल जा रहल बाटे कि ओकर भाई आतिफ लखनऊ जेल में बंद बा। संजीव ओकर दाढ़ी नोच लेले रहे, यही कारण से वो अपमान का बदला लिहल चाहत रहे। एक कहानी वारदात के दूसरे दिन सामने आई, लेकिन तब ठोस सबूत ना मिलल रहे। अब विजय का ही वीडियो सामने आ गई बाटे। पुलिस बयान का तस्दीक कर ले में जुटल बाटे। मालूम होके आप सबके कि 7 जून के संजीव पेशी पर SC/ST कोर्ट लायल गए रहे, तभी कोर्ट रूम में ओके गोली से भून दियल गई। जौनपुर निवासी शूटर विजय यादव के दबोच लियल गई रहे। उ जेल में बंद बा। जेल जइले से पहले पुलिस अस्पताल में उसे पूछताछ के लिए रहे, जेकर वीडियो सामने आयल बाटे। एमे उ कह रहल बाटे कि नेपाल के काठमांडू में असलम नाम के शख्स से ओकर मुलाकात भइल बाटे। ओकरे द्वारा कहल गई कि लखनऊ जेल में बंद ओकर भाई आतिफ के संजीव बहुत ही जलील कर रहल बाटे। नीचा दिखावे खातिर ओकर दाढ़ी नोच लेले रहे, यही का बदला लिहल चाहत रहे। असलम द्वारा ही ओके 20 लाख रुपया का सुपारी दियल गई। अब ये दावा में कितना सच्चाई बाटे तो आगे की जांच में पता चल जाई। उसने आतिफ नाम का लखनऊ जेल में बंद है। उसका दाढ़ी एक बार इस आदमी ने उतारा था। उसका भाई मुझे नेपाल में मिला। आतिफ के भाई का नाम असलम है। कुर्ता पैजामा पहनता है, हल्का दाढ़ी है। उसने बोला मेरे भाई का दाढ़ी उतारा है, तो मेरे लिए काम करो, मैं तुम्हें 20 लाख रुपए दूंगा। वहीं जानकारी के अनुसार विजय से कल गई पूछताछ का तमाम बात अभी भी सामने नहीं आ पावल, न ही ये वीडियो में बाटे। जानकारी के अनुसार बतावल गई कि विजय द्वारा पूछताछ में बतावल गई बाटे कि असलम से डील फाइनल कैले के बाद वो बहराइच के रास्ते लखनऊ पहुंचल रहे। यही जा असलम के एगो आदमी द्वारा ओके रिवाल्वर उपलब्ध करावल गई। उहे व्यक्ति संजीव का पहचान भी करौलस और वही के द्वारा संजीव का एगो फोटो भी दियल गई, ताकि संजीव के पहचान कैले में कोनो दिक्कत ना आवे। अब पुलिस बयान के आधार पर कड़ी से कड़ी के जोड़ रहल बिया। अब देखे के होई कि आगे की जांच में का कुछ निकल के सामने आ रहल बाटे। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल रहिन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।